जो भक्त जितने भक्त हैं सब लोग बाबा के रंग में रंग जाते हैं। कवि कह रहा है भोजपुरी भजन के माध्यम से कि भक्त रंगइले हो भक्त रंग गइले गेरुआ के रंग में बाबा के उमंग में ना भक्त रंग गइले गेरुआ के भक्त रंग गइले बाबा के रंग में बाबा के उमंग में ना सावन के पवित्र महीना कांवर लिहले उठाई नारा बोल बम के लगाई कांवर लिहले उठाई कांवर लिहले उठाई नारा बोल बम के लगाई अब भक्त लोग अकेले ना जाला भैया मगर उछल दिहले हो चल दे हले मैडम के संग में बाबा के उमंग में भक्त रंग गइले गेरुआ के रंग में बाबा के उमंग में ना रहस जोगनी के संग बाबा होवे बाबा होवे और भंग रहस जोगनी के संग बाबा होवे सब देवता लोग के अलग अलग प्रसाद बा और सब देवता लोग के प्रसाद में बड़ा खर्चा बा ना जी। लड्डू बनावे कही तो घी ले आवे के पड़ी ना हो बेसन वगैरह ले आवे के पड़ी कहो सब देवता लोग के भोग में खर्च बा लेकिन बाबा के भोग में का खर्च बा हो कुछ ना 1 रुपया ना मनवा लागेला हो मनवा लागेला धतुरा ओ भंग में बाबा का उमंग में ना भक्त रंग गइले गेरुआ के रंग में बाबा के उमंग में ना
से डराला। हाँ जी, सब लोग काल से डराला, लेकिन काल बाबा से डराला। जे कालो के काल नाम हवे महाकाल।